श्री सचिदानन्द सद्गुरु साईनाथ महाराज की जयघनया पञ्चारते गरु बाबा से आरते गरु से आरते गरु बाबा से, आरते, से आरते, उठा उडव है ध्यान साय जय ध्यान बाहु मेरा है ध्यान कृष्ण नाथा रत् साताय बाता बाबा भा we <laughs> दयागना ऐसे दोजे अवतार सगुण ब्रह्म साचार भवा स्वामी दत्ता देगम्बर दत्ता बाबा आठा दिवसा गुरुवारि भक्त गरे प्रभुपदपाहवया भव भयानिवारि भया मासारि द्रव्य तव चरण ो य निजतो पादा वे माधवाया सम्बळ आपोले भाग आपोले धदूताओ साए अवधूता जोड़ों ने तव जर दैवी तो माता जय देव जय देवर में दो यरमा दे ग्लानी नास्तिकारी दो विजने धा विना संज रूपानी हर निधी जय दो संकट दिन जी जय देव जय देव दत्तावधूता स्वाय अवधूताोडु निगर तव चरणी देवी दो माता जय देव जय देवा, दले संशय निर सुनि या दैता गाधरि चन्दा मन्दा पाण्डे वंशे धर्मनिलोकातारियदे जय देव जय देव धर्ता अवधूता साये अवधूता हिन्दु यवनाण्ड गाहि राधा भावसि प्रमाणे तु हिन्दु यवनाय भावि आत्मत्मान व्यामगा साई जय देव जय देव दत्तामधूता सा अवधूता जो निगर तव जन देवि तो माता जय देव जय देवा देवा साई नाथ सर्पद भावे परमाया, मोहित जन भोजन जडि भावे कृपये सकलाञ्जय सङ्गण निरसावे वे ते जिल दरित कृष्णा गावे जय देव जय देव दत्तावधूता सा अवधूता ोडुनिगर तव जननि देवि तो माता जय देव जय देव शिरणि माजे जय सायि साई बाबा माव शुद्धभक्तिरङ्गा भावण्डाले गदाण्डाली गदा भावण्डाली गदागन गरु बाबा सीवन्द सा वन्दन गरु बाबा वंदन वन्दन गरु बाबा बा

अजुदेश राम नारायण कृष्णदा वासुदेव श्रीहर मानव गोविंदा वल्लभ जानकी राय रम रामचंद्र हमृय हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृषण कृषण हरे हरि ओम् यत्नेन यज्ञमय जन्देव स्थानि धर्माणि व्रतमान्यासन्न हे ह रागम् महिमानस्य जन्द यत्र पूर्वी साध्या सन्धिदेवाः ओम् राजाधिराजाय व्रतैह्य साहिने नमो वयम् वैष्णवाय श्रवणाय समे कामान काम मय्या कामा कामेश्वरो वै श्रवणो दधादु पुमे राज वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम राज्यम्भो जं स्वाराज्यं वैराज्यं भारवे मराज्यमहार जमाधिपत्यमयम् समन्दपर्याः ईश्यात् सार्वभौमः सार्वृषातादात् परार्धाद पृथिव्ये समुद्र पर्यन्ताया श्लोको कराडित श्लोक परिवेष्टार करुतस्या वसङ्गृहे आवेक्षितस्य काम प्रेर् देवा सभासन इति श्रीनारायण वासुदेवा यशन्द सङ्गृहो साईना महाराजगी जय अनन्ता तुलाते कथे रे अनन्तातुलाते कसेरे प्रभावे अनन्ता मुखान्ता शिरेशे शगाता श्री साईनाथ स्वरावे मणित्वा नित्यभावे पुरावे तरि भक्तिसाठि स्वभावे करावे जगाता रुधि दाता नमस्कार साष्टाङ्गी सारिदाता त्वसे लो सदा वया सन्तीला विषयार्जलोका परि लो जनाला परि अन्तरित्या कैवल्यदादा नमस्कार साष्टाङ्ग्री साईनाता वरा ला दा महामानवासा वरा सारका सार देवो ताचा प्ररो साइ प्रे मा कराया प्रमस्कारसाष्टाङ्गी साता सा करा वे गरे सामाला प्रया नमस्कार साष्टा कश्चि सायि नाता सुरादि गाञा बधादि गजा ते समानत्वदे प्रजागादि तीर्थे बधि न महोता नमस्कार साष्टा के साईनाथा गोवाधि सदा रङ्गे चे स्वरूपे विराधे प्र सवे सभे क्रोष्णना नमस्कार श्री साई नाता तुला मागतो मागणे गणे कदा वे करा जोडितो दीनाद्यन्तभावे कवि मोहने राजाता ष्टा यशी साई नासा ऐ साये वायि दिगम्बरा अक्षयरुपावतारा गर्वै व्यापगतो श्रुति तारा धनुषयात्रि कुमारा बाबायवाशे सा न जप प्रतिदिवसे कुला पुर भीक्षि मल दधिा जले विश्रामावुरदेशे ऐतायवा दोरे धोमदसे वा मकरे त्रिशोलमरोधारे भक्तावर दसदा सुखकारी विचारी ऐतायवा ये पादुका जपमाला भण्डलो मृगशाला धारण कर सेवा नागजटा मुगुट शोभतो मातायितायवा तत्परतु जाया ध्यादे। अक्षय दे लक्षो विवास गरे दिनर जने रज निरु या परिल तुजय गुरुराया दृश्यगरे नय दाया गुरानन्द ते गीताया हरि गुणगाया ऐ क्षयरुवतारा सर्वै व्या मगतो मनुषयात्रिकुमारा बाबायै वा सदा सत्स्वरूपम् चिदानन्द गन्धम् जगर्षम् भवस्तान संहार प्रमावेश्वरम् सद्गुरुं सायिनाथम् भवत वार्तविदवो समाताञ्ज मीड्यम् मनो वा निर्मलं निर्गुणं जगदव्यापकम् निर्मलम् निर्गुण त्वाम् प्रमावेश्वरम् सद्गुरु स्वमाधा श्रितानाम् स्वमध्ये प्रियाणा स्वद्धारणां गलौ सम्भवन्तम् समावेश्वरम् सद्वरम् सायिनाथम् सदानिम् वृक्षास्य बोधादिभासा सुधाविणम् कीर्तमप्याप्रियन्तम् तरुङ्गल ववृक्षाधिकम् मामेश्वरम् सद्गुरुं सायिनाथम् सदा कल्पवृक्षास्त्रस्यादि मूल भाववद्या समर्यादि सेवा गृणाङ्गुरमताम्बुक्तिमुक्ति प्रदन्तम् नमामेश्वरम् सद्गुरुं सायिनाथम् अनेका श्रुताकर जलेलाभिलासे समावेशु देशा न भास्वात्र भावम् अहं वा प्रसन्नात्मभावम् तमावेश्वरम् सद्गुरुम् साहिनातम् सदा वेश्रमाराममेवाभिरामम् सदा सज्जनै सौ सुतम् सान्तमर्थे रमोदरम् श्वरं स त्वरं सायिनाथम् अजन्माध्यमेकम् परब्राह्म साक्षात् स्वयं साम्भवमेवर्णम् भवत्तरे शाम् पुरेता प्रभोहम् नमामेश्वरम् स त्वरं सायिनाथम् श्री सायेषु पाणि सिद्ध प्रद युष्मत्पादरज प्रभाव मदुलम् दातापि वक्ता क्षमः सद्भक्त्या शरणम् कृताञ्जलि सम्प्रापितोऽस्मि प्रभु श्रीमत् साई परेश पादरा मम साइरोपधर राघवोत्तम भक्त काम विबुध द्रुमम् प्रभु माययो चित्त चिन्तयामि हारिणि सम्मुदा शरत् सुधाशो प्रकाश कृपात पत्रम् सायिनाथ स्वच्छाय या तापमपाकरोतु उपासनादेवत समैर्वयोपा गनिना सुध्व रमे तव पाधयुगमे ृङ्गा यथा जय अनेक जन्मार्जित पाप संशयो भवेद् भवर्पाद क्षमस्व सर्वान् पराध भुञ्जकात् प्रसीद सद्गुरो सद्गुरोदयानि दे पाद सेव नरता भक्त्या संसार जन्य कैवल्यधाम परमम् समवाप्नुवन्ति सूत्रमेतत् पठेद्भक्त्या यो नरस्तन्मदा सदा सद्गुरु साईनाथस्य कृपा पात्रम् गदचरण वा कायजं घर्म वा श्रवण नयन जं वा मानसं वेदमवेदं वा सर्ववेत जय जय करुणाभे श्री प्रभो साईनाथ श्री सजिदानन्द सद्गुरु महाराज की गीजय राजा